तो संगवारी हो, मैं पहुंच चुके हूँ कातरो गांव में माता रानी। जो आते हैं। जय छत्तीसगढ़, मैं आप मन के राहुल और आप मन देखत हो सीजी राहुल यूट्यूब चैनल। संगवारी हो, आज मैं जावत हूँ कातरो। कातरो में कुंवारी माता जो ज्योत धारण करे हे, वो चीज़ ला दिखाए बर। देख सकत हो, यहाँ से कातरो 2 किलोमीटर बचे हुए हे। तो देखथन आगे वीडियो में। अभी हमर मन के साथ सीजी नरेश भैया, सीजी लिव कैमरामैन और कृष्णा भैया, एक झन भाई के नाम तो पता नहीं है, और नरेंद्र भैया भी हमर मन साथ जुड़े हुए हैं। तो आगे देखथन, चलो। संगवारी हो, देख सकत हो, हमर मन के साथ है अजय गुप्ता भैया, जो कि आप मन के यूट्यूब चैनल बताओ भैया। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर यूट्यूब चैनल के नाम है RIG blogs, रिग ब्लॉग्स है। और घूमे फिरे के वीडियो बनाथन हमन भी। आप मन कहाँ से आए हो भैया? हमन आए हन रायगढ़ ले। रायगढ़ ले। रायगढ़ ले अभी कहाँ जाहू? अभी फिलहाल दुर्ग में हन, दुर्ग ले हमन जाबो अब भिलाई, भिलाई घूमबो। महासमुंद भी जाए के प्लान है। फिलहाल अभी कातरो जात हन कुंवारी माता के दर्शन करे बर। कुंवारी माता के दर्शन करे बर, ठीक है ना। अउ हमर मन पास हे सीजी नरेन भैया, सीजी नरेन व्लॉग। जय जोहार संगवारी हो, त अभी हमन पहुँचे हन कातरो, जहाँ कुंवारी माता हवय और बहुत वायरल चलत वीडियो में संगवारी हो, और ना कहा जाए बहुत ज़्यादा महिमा हवय, तेकर वजह से इतना लोग मन जात हे देखे बर। और आज हमन भी जात हन और आज नवरात्रि के साथ तीसरा दिन, तीसरा दिन है ना? हाँ, तीसरा दिन। तीसरा दिन है नवरात्रि के। अब सब्बो झन आवा संगवारी हो, काफ़ी अच्छा मान्यता हवय कुंवारी माता के। तो चलो वीडियो में बने रहो, काफ़ी ज़्यादा मज़ा आने वाला है भाई के चैनल में। मिलथन फिर आगे। सब्सक्राइब। रवि भैया है और कृष्णा भाई है, ये मन सबो झन। देख सकत हो संगवारी हो, एती भी वीडियो चलत हे, कृष्णा भाई लेवत हे नरेश भैया के बाइक। देखत रहो आगे वीडियो में। संगवारी हो, हमन निकल चुके हैं गांव की ओर, आगे देखत रहो वीडियो में। संगवारी हो, देख सकत हो, मैं अभी कातरो गांव में पहुंच चुके हूं और अभी हमन जावत हन कुंवारी माता के आस। तो संगवारी हो, मैं पहुंच चुके हूं कातरो गांव में माता रानी के आसन में। देख सकत हो आप मन यहाँ के माहौल, और हमर मन साथ जुड़े हे सीजी लिव, सीजी लिव भैया और अजय भैया, नरेश भैया। अभी नारियल वारियल लेवत हन, फिर चलबो हमन अंदर, देखत रहो। संगवारी हो, देख सकत हो यहाँ पास अभी कुंवारी माता के दर्शन करे बर अवैया हे, जो माता रानी के भक्त मन हे। और यहाँ पास जो माता रानी के जस्ट अंदर घुसते ही जोत आसन है, जहाँ पे जोत जो आते हैं बैग, नहीं, मतलब, जो भक्तगण होते हैं, वो लोग जलवाते हैं कि सबका अलग-अलग जलवाना चाहते हैं? देख सकत हो संगवारी हो अपन वीडियो में। श्रद्धालु मन ह माता रानी के दर्शन करे बर आवत हे। देख सकत हो आप मन वीडियो में। संगवारी हो, देख सकत हो आप मन वीडियो में, माता रानी सोए हुए हे, जो कि ऐसे ही 9 दिन तक के जोत धारण करके सोए रथे। जोत कलश और जंवारा धारण करके 9 दिन तक के सोए रथे। माता रानी के सेवा सत्कार लगे रथे। संगवारी हो, देख सकत हो, अभी माता रानी कुछ विश्राम करत हे, त हमन अभी निकल चुके हन बाहर में। बाहर में देख सकत हो, यहाँ पास बहुत लगे हुए, बहुत दूर दूर से आए हुए हैं पब्लिक मन माता रानी के दर्शन करे बर। तो देख सकत हो आप मन। संगवारी हो, देख सकत हो, फिर से बहुत भीड़ लग चुके हे। माता रानी के दर्शन करे बर श्रद्धालु मन आवत जावत हे। देख सकत हो संगवारी हो, अउ यहाँ पास खड़े हुए हे बहुत झन, मतलब पूरा बहुत भीड़ लगे हुए हे श्रद्धालु मन के। संगवारी हो, देख सकत हो अपन वीडियो में, श्रद्धालु मन ह माता रानी के दर्शन करे बर बहुत दूर दूर से आवत हवय। संगवारी हो, जैसे कि देखे हो आप मन वीडियो में, माता रानी अभी कील के सरिया में बेड में सोए रहिस हवय, और वो भी कलश जोत जंवारा अपन पेट में रख के सोए रहिस हवय। तो देख सकत हो आप मन, श्रद्धालु मन अभी भी आवत हे, और ऐसे ही वीडियो देखे बर मोर चैनल ला सब्सक्राइब कर लो और वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक शेयर जरूर करो और सब्सक्राइब करके बेल आइकन के बटन ला दबा दो, ताकि मोर नया वीडियो आही तो सबसे पहले आप मन के पास पहुँचे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलथन नेक्स्ट इंटरेस्टिंग वीडियो में।